सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ई बच्छर के अंतिम सूर्य ग्रहण के नज़ारा अलगे अलगे जगह से अलगे अलगे रहल। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी भी अपना के रोक न पौलन। अपन देश के साथे कैकन देश में सूर्य ग्रहण के अलगे अलगे नज़ारा देखल गेल। जुमा होवे के चलते उत्तर प्रदेश के कैकन शहर में कल रात ही से इंटरनेट सेवा बंद कर देवल गेल है। अर्धसैनिक बल के जवान शहर में फ्लैग मार्च कर रहलन है। दिल्ली में 144 धारा लागू है। कैकन शहर में ड्रोन से भी नजर रखल जा रहा है। दिल्ली विधानसभा चुनाव के लेके चुनाव आयोग बैठक कैल फरवरी के पहला सप्ताह में हो सका है दिल्ली विधानसभा के चुनाव। भारत के लड़ाकू विमान मिग 27 आज से हो जाए बंद। ओकर जगह भारत के तेजस और सुखोई ले सका है। नया साल में बढ़ सका है रेल के किराया। जम्मू कश्मीर से 7000 अर्धसैनिक बल हटावल जा सका था। महाराष्ट्र में उद्धव मंत्रिमंडल के हो सका है विस्तार, जकरा में 30 गो मंत्री के शपथ लेवे के संभावना है। बीएचयू में अब जल्दी लइकन सभे के पढ़ावल जाए भूत विद्या के पढ़ाई। सुशासन के मामला में अपन राज्य बिहार अब 15वां पायदान पर पहुंच गया है। सुशासन के मामला में पहला पायदान पर तमिलनाडु है, दूसरा पर महाराष्ट्र तथा तीसरा पर कर्नाटक। हरियाणा के उप मुख्यमंत्री दुष्यंत चौटाला के पार्टी जेजेपी में बगावत के स्वर बुलंद हो गए है। जेजेपी के विधायक राजकुमार गौतम राष्ट्रीय उपाध्यक्ष पद से इस्तीफा दे दिलन है। तमिलनाडु के कोयम्बटूर में 3000 दलित कबूल कर सका था इस्लाम धर्म, ऐसा सूचना तमिलनाडु से आ रहा है। फन फोन तूफान फिलीपींस में मचौलक तबाही, 16 लोग के मरे के खबर है। पाकिस्तान में खालिस्तानी आतंकी कर रहलन है बैठक, ऐसा खुफिया सूचना है। क्रिसमस के मौका पर रूसी राष्ट्रपति व्लादिमीर पुतिन अपन साथी संघे सभे सांता क्लॉज बन के हॉकी मैच खेललन। पश्चिमी अफगानिस्तान में शांति यात्रा पर निकलल 27 लोग के अपहरण कर लेवल गेल है। इजरायली प्रधानमंत्री बेंजामिन नेतन्याहू गाजा पट्टी के तरफ से दागल गेल रॉकेट हमला में बाल बाल बच गेला। ऊ एगो रैली के संबोधित कर रहलन हल। राजगीर में आज से गुरु नानक देव के 550वां जन्मदिन पर प्रकाश पर्व मनावल जाए। ई 3 दिन तक चलत। गुरुआ प्रखंड के दुब्बा गांव में एगो युवक के निर्मम हत्या पर ग्रामीण सभे गुरुआ मुख्य मार्ग जाम कर दिलन और अगजनी भी कैलन। प्रशासन और स्थानीय नेता के समझावे बुझावे के बाद जाम तोड़ल गए। और अब कुछ खेल के समाचार। इंग्लैंड के तेज गेंदबाज जेम्स एडरसन 150 मैच खेले वाला दुनिया के पहला तेज गेंदेबाज बन गए। मेलबॉर्न के दूसरका टेस्ट में ऑस्ट्रेलिया न्यूजीलैंड के खिलाफ पहला दिन 4 विकेट पर 257 रन बना के अपन स्थिति मजबूत कर लेलक है। और जहां तक मौसम के सवाल है, ठंड भागे के नाम न ले रहा है। गया जी में सभे स्कूल 1 से 5 तक बंद कर देवल गेल है। 6 से ऊपरे कक्षा के पढ़ाई 10 बजे से 3 बजे तक हो। नया साल में पानी बरसे के भी संभावना व्यक्त कइल गेल है। ठंडा से बच के रहतथिन और चली चली एक बेर फिर से अपने सभे के बुलेटन काका के राम राम।